बढ़िया। के करो बेटा? या कूट रही है, दिखे कोनी थाने, बर्तन मांजण लाग रही। आ जाओ उठ ठा के ने। ए बेटा, न्यू क्यों बोल रहा है? तो सही बोलूं हूँ। तेरा बाप की उम्र का हूँ, मैं तो लिहाज कर ले। थारे लिहाज नहीं है तो मेरे के लिहाज रहेगी? अरे लाडो, अरे बेटी बेटी तो तने कहे जाऊँ, और फिर भी तो। फिर के जरूरत पड़ गई बे? ईब तो भीतर तै रोटी खा के गए थे। बेटा, जरूरत मैं कोनी पड़ी, मन्ने को था, यो मेरा खंड का पाणी में काढ दे, गर्मी हो रही है, सो आंदा कोनी। अरे वो कान करवा के आनी थी, कसर ना था मैं थोड़ा। तू क्यों नहीं मर जा? तेरी कान आ जाएगा कोई? नया नया खंड का बांधे तू, तेरी शर्म बाज रही है? ओढ़ण पहरण के दिन नहीं बहू बेटां के होया करे, तेरे नहीं। ठीक है बेटा, सुथरी बोल रहा है जमा। ये मेरी कान हो जा, तो थारा भी कलेश मिटे। मिटता तो कोनी। गंगा नहाया हो जाऊंगा। यो कलेश मिट जाए तो झंझट ही खत्म होवे। सब दिन का घर में कल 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 कल। बेटा, यो सांस धागा कोनी अक तोड़ के फेंक दूं। जिस दिन आओगी ना, उस दिन आओगी। और मैं गोली गाली खा के मर जा, तो सारी उम्र का थारा कलेश हो जा, दाग लाग जा, लोग जीण कोन देंगे। हाँ, न्यू कहते नहीं, मर के राजी कोनी। कौन पूछे गोली खा के मरे है? फांसी लटक जा नहीं तू। अब बेटा, एक बात बता, जब दो रोटी टेम पे बूढ़ा माणस ने दे दे, तो ये बात भी को कहनी पड़े ना। थारा घर का हो, नहीं तो ताला तो सूं, एक कुत्ता बिल्ली की रुखाळ तो करूँ, इतनी तो समझौता मैं। दो रोटी खावे तू, हैं? पांच पांच रोट पीड़ ना रहा तू, झोटा वर्गी दही ले रहा तू। हाँ, ध्यान तो बेटी, गोलियां गेल में पड़्या रहूं, कड़े के ऊपर थले खा लिए। हलवा तो खावे। ए, कड़े बड़ रही है? की हो गया? क्यों चिल्लाण लाग रहे हो? कड़े जा रही थी? उरे थी, जान मेरा बाबू रोता रोता जान लाग रहा है, के करया तने? मन्ने तो कुछ कोनी करया। तो किसने करया? मन्ने कर दिया। तो के कह दिया बाबू तै? अरे मेरे बाबू ने टूक नहीं, और तू फैल रहा है इतने। कौन टूक कोनी देवा? रोटी मैं पाऊं, टेम पर मैं घाल के देऊं, अंगाई पड़ रहे है। जवान होना चाहे वो बुढ़ापा में, ल्या दे कोई बनड़ी। कहीं ना बोल गई तू किमे? के घणी बोल गई? देख, मेरे बाबू की तो इज्जत कर ले, नहीं तो जी तै मार दूंगा। हाँ, और आवा की है तने? निकल दे तेरे घर में, कोनी इसी बनने की जरूरत मैंने। पागल हो रहे हैं, पछताओगा एक दिन। हाँ, पछता लूंगा। 1 मिनट जरूरत कोनी तेरी। फिर क्यों ले आया था मेरे इस घर में? इसलिए लेके आया था कि मेरे बाबू ने तू तंग करेगी। तेरे बाबू ने सार लिया रे। हाँ, मेरे बाबू तो सार लूंगा मैं, मन्ने किसी की जरूरत कोनी। जरूरत कोनी, जरूरत कोनी, बात बात पे हाथ उठाओगा। तेरा बाबू तो तेरे जिसी मॉल में 30-30 हजार रुपया में दुनिया भर की मिला है। तू एक ही दिखा दे, मान जूं तने मैं। कहीं बोलता हूँ, ब्याह के ले आऊंगा। हाँ, ब्याहणी आओगी तो फांसी दिखाओ जो देखे लोग, या तो मैं भला कर दी हूँ जो तेरा डट रही हूँ, एक दिन भी कोन डटे, ल्या के देख लिए तू। और एक और सुन ले मेरी बात, तेरा बाप तो नंगड़ है, नंगड़ है, जिसका कोई भरोसा कोनी। अच्छा रे, मेरा बाप तने नंगड़ भी दिखण लग गया। हाँ? तू नंगड़, थारे घर के नंगड़, सारा खानदान नंगड़ा है। मेरे घर के बारे में कुछ नहीं कह देगा। बेटा, रहने दे। बाबू, इसने इज्जत इज्जत नहीं, तेरे खंडक्या ने न्यू धो के सुखा रहा है गाल के बीच में। आ गई तमाशा देखण ने, मिल गई ठंडक है। अरे बोलो मत न्यू। बेटा, मैं कोनी बेरा, ये चाहवे न्यू है। अब इस बुड्ढे की रही खही जो इज्जत है ना, वो माटी में है। बाबू। अगर तेरा का हाथ जोड़ूं, रहण दो। कलेश ना करो। ये ना काटो मगरमच्छ के आंसू, जाणू मैं इन्हें। ठीक है। बाबू, तू चिंता ना करे, इसी बन्नो की मन्ने जरूरत कोनी। और नहीं मैं इसने राखूं घर ते बाहर, 9 2 11, जल्दी कर ले। बतेरा बोल लिया, बतेरी इज्जत कर ली, कोई इज्जत ना करूं। अरे इसी इज्जत भी बेटा, मर जाएगी या, तुमने कोनी बेरा, फांसी हो जाएगी, ढूंढ के ताला लग जाएगा। यो फांसी बाबू और क्या हो रहा है, जिंदे जी श्राद्ध होने लाग रहा हमारा। कोई बात नहीं। ठीक है, मन्ने भी कोनी रहना इस घर में। इस नरक तै अच्छा तो नहीं, मेरा घर ठीक है। हाँ, जाऊंगी। जल्दी, हाँ, जल्दी, ठीक है। जल्दी। बढ़िया। ए बेटा, घर बसा ले। कोनी बसावे हो। अपनी इज्जत ने दाव पे लानी है, लावेगा और जिंदगी भर लानी है, इसी बन्नो तै अच्छा था। रे, ये तेरा बाप गेल है। आ जा, चल, अन्ने बैठा, तू बस में। अरे सुणै है के? आ रही हूँ के? पाणी गिलास ल्या एक। गर्मी में सिर पाट्या जा। लाइट कोनी आ रही? कोनी आ रही, सवेरे की गई होड़ी है। और लोगे? कोनी, ठंडा है कोनी। के करूँ तो? फ्रिज में ऐसे ही हो। सुण। हाँ। मेरा दिमाग खराब हो रहा है। क्यां तै? वो राहुल नै वा बोड़िया घर तै काढ दी धमका के, वा झोला ठा के पीहर चली गई। देख, गलती तो सै। किसकी? राहुल जी की। उनकी कोई गलती कोनी। बेरा ना इसका किसा गरम दिमाग सै। गरम दिमाग। जबकि जब छोह ठा लिया। थारे एक बात बताऊं, सारी बात है तुमने बेरा कोनी। के? वा तो चीख चीख के कहवै थी, बाबू की गलत निगाह थी उस पे। तेरे पे भी गलत नजर होगी बाबू की। तुम तो छोह में आ गए, इसी थोड़ी ना कोई बात सै। जो बात थी वा मन्नै थारे तै बता दी। तन्नै एक बात बताऊं, बाबू का आपां ए सहारा अर बाबू का ध्यान राख्या कर। वो तो ठीक सै, उन्हें खुद नै भी सोचनी चाहिए ना, बुढ़ापे में चाहिए के, दो रोटी टाइम पे मिल जा बहुत, ये छिछोरी करण की के जरूरत थी? के मना करै, थारा हो रहा बहम। अपणा एकला बेचारा घेर में पड़्या रहवै है। अड़ै रोटियां ही करण आता होगा के चाह पाणी ही करण आता होगा, और अड़ै करै भी के था बाबू? मन्नै ना बेरा। ठीक सै, चंपा झूठ कोनी बोल रही थी। काल आई हो थाम? हम बचपन तै बाबू की गोदियां में खेले हैं, म्हारे ताहीं सिखावण की कोशिश ना करै। अक तेरा भी हाल वो ए करूं चंपा आला। हद कर दी। अब उनकी रीस करोगे? किसी की होड़ करनी चाहिए तो अच्छाई की करो। करनी पड़ेगी, तम बात तो इसी करो हो, एडी बात काढ के क्यूं ल्याओ हो? बाबू ताहीं रोटी देणी है, चाह पाणी देणा है, बस बात खत्म। ठीक सै, तो होगी मेरे पै गलती, कोनी कहूँ आज के बाद, किसे का नाम कोनी लूँ। कह भी मत दिए ना, तू जाणै है मन्नै, मेरा पारा हाई हो गया तो मैं क्या करूँगा? थारा गुस्सा थारी जगह ठीक सै, मैं मेरे घर का नै बुला लूँ, जो मेरे ऊपर हाथ ठाया तो। जा, मेरे लोअर टी शर्ट ल्या दे। ले आऊँ। हमनै सिखावै हैं माँ बाप की किस तरह इज्जत करी जा। यो सारे बिघन की जड़ ना, यो बुड्ढा सै। वा तो खड़वा दी, मार पिटवा के ना घर तै बाहर। इसनै भी सही करके छोड़ेगा। आज तो कही कही सै, तेरै थप्पड़ धर दूंगा, तड़कै न्यू हाथ भी ठा देगा। इसतै पहले दिव्या तू ही चाल खेत, इस बुड्ढे नै रोटी खाण आण दे, अड़ै मैं जिमाऊंगी इसनै परोंठे। ल्याई। आई। कृष्ण। हाँ। आ गया बाबू। बाबू कड़ै जाए? बाबू यार घेर कान्नी जा रहा है। किमे ताश वगैरह खेल रहा है, उड़ै बैठ गया होगा। अच्छा, मैं न्यू कहूँ था, बोड़िया साथ के बातचीत हो रही थी? भाई, बोड़िया साथ के बातचीत होती? त्योहार में खोट अर किमे लों में खोट। किमे तो भाई म्हारे में खोट है, अर किमे उसमें खोट है। म्हारे में खोट न्यू है, वो म्हारा दिमाग गरम है। बाबू की बेइज्जती करै वो, वो म्हारै सहन नहीं हो। वो बार बार में जाके बाबू नै उल्टे सीधे ताने मारै, उल्टी सीधी बात कहवै, समझ तै बाहर हो रहा है। अरे जब तन्नै न्यू बेरा है अक किमे लोह खोटा अर किमे लोहार खोटा, जब तन्नै अपणा घर बसाणा है, तो थोड़ी हलीमी नहीं खींच सकै भाई? कितनी हलीमी खींचूं, कई दिन हो गए, रोज का उसका यो ए काम हो रहा है। अरे यार, लुगाइयां तो काम सै यो, पर 2 मिनट में ठंडी हो ज्या हैं, फेर उसे की उसी, तू भी उन्हां बरगा बणेगा के? जब भाई बाबू नै टूक देण का काम आवै, टेम आवै, सारे काम उल्टे सीधे करती पाओगे। अगर जब उसनै बाबू जाके न्यू भी कह दी, मन्नै यो चीज चाहिए, तो भिड़ती उस पर नए तो एलिगेशन लगाओगी, नया सारा काम करेगी। अरे तो प्यार तै समझा दिया करै, लुगाई पै हाथ ठाण का के मतलब है? लुगाई कै मार दिया, भीत कै मार दिया। भाई, एक दिन का काम हो तो समझा दे प्यार तै, उसका रोज का काम हो रहा है। देख। कितना समझाऊं? तेरी भाभी मेरे ताहीं कितनी उल्टी सीधी बोलै है, कितने खड़े जवाब दे सै। लेकिन मैं फिर भी आई गई कर दियूं हूँ, मखा लुगाई जात सै, इसमें इतना ही दिमाग सै। भाई, लुगाई की चूड़ी पहर राखी हूँ तन्ने, अर अपना इतना ब्योंत कोन्या अक किसी लुगाई की अपन सुन ल्यां, बेशक म्हारी हो अर चाहे पराई हो। कोन्या बेरा रे, तो न्यू ना बेरा बड्डे भाई तै क्यूकर बात करया करें, हैं? अरे भाई, बड़े भाई ने बेरा है बोलण का, न्यू कह बीरबानी की बात मान्या कर, उस तै दब के रह्या कर। अरे तो बीरबानी की बात मानेगा जिद्दे घर बसेगा। भाई, इसे घर मन्ने नहीं बसाणे। जब मेरे बाबू की इज्जत नहीं, तो वह मन्ने इसा घर नहीं बसाणा, एक मिनट नहीं बसाणा। तो बात सुन ले भाई राहुल, बाबू ने तो रोटी दे दूंगा मैं, अर तू रह गया मेरा बराबरिया, तू अपना पो अर खा। जब हाथी पोवेगा ना, जब तन्ने आप बेरा पड़ जाएगा लुगाई की के अहमियत हो। भाई, न्यू है, बाबू की सेवा हो जा, मन्ने मेरी कोई चिंता कोनी। अब मन्ने के करना है, के नहीं करना, अगर बाबू की टहल म्हारी भाभी करे तो बहुत अच्छी बात है, नहीं करेगी तो भाई मैं बैठा हूँ बाबू खातर। अरे हम आप कर देंगे, हमने तो तेरी चिंता है। तेरा नहीं इतना छो कितना भर रहा है तेरे में। तो भाई तू भाभी तै एक बार तसल्ली तै बतला लिए, अगर जो टूक दे तो मन्ने एक बार बताइए जरूर। अरे उस बुढ़िया ने जाके लिया, तेरा गुस्सा शांत हो गया था तो। भाई बाबू छो ने कम कर ले। मेरे भाई ने गेल ले चलूंगा और चाल के तू उन तै बात करिए, वो तेरी बुढ़िया तै बात करिए। अगर जै न्यू कहेगी भाई तेरे बाबू की सेवा कर दूं तो भाई लिया आवांगे, नहीं अपना घरां रहने दो। भाई ये जोड़े तेरे आगे हाथ, तेरे आगे मेरे तै कोनी जी दिया जा भाई। भाई तन्ने ना खानी उड़ै खा ली। भाई मैं खा लूंगा, भाभी तै बतला लिए तू जाके। बेटा, के कर थी? बाबू, आटा पीसा सै अभी, दीखदा कोनी के, चक्की कन और क्यों खड़ी होती मैं? ए बेटा, मैं न्यू तो बूझूं था, अक के करे है? चून पीसे थी ना, तो लाडू मन को था, थोड़ा दलिया दल लेंदी। क्यां के लाडू? शर्म कर ले बाबू थोड़ी सी बोलण की। ए बेटा, दलिया ही कही है मन्ने, अक दलिया दल ले। बैरी कोन्या मैं, सारी सुणे मन्ने। वा तो बेबे थी जो सारी सुणे थी थारी, मैं कोनी सुणूंगी फालतू की बात। ए बेटा, मन्ने किसी को बात कोनी कही, मन्ने दलिये की तो कही है। हाँ, तो गटके भावै थमने, बना के दूजो खा लेना। भाई, गटके की तो कोई बात भी कोनी ना। अब लाडू ठीक सै रे। दिव्या नाम सै मेरा, ये लाडू लाडू कहने की कोई जरूरत कोनी, बड़ा भुंडा लागे है। और बाबू, कान खोल के सुन ले, अड़ै भीतर आने की कोई जरूरत कोनी। वो बैठक रही कोड बड़ी, और ऊं भी बड़ा बुड्ढा माणसां की बैठक ही आई सै, उड़ै बैठा करो जाके ना। रोटी चाह पानी किमे चाहिए ना, उड़ै तै हेला मार दे, उड़ै पहुंच जाएगा। ठीक सै बेटा, मैं तो किमे बोलूं ए कोनी। अरे! थारे मन में आवे तो टूक दे दियो, ना टाल कर दियो। किमे ना बोलो। क्यों सीधी सीधी कहो मेरे तै? नाश की जड़ तो थम ए हो। बेबे घर तै काढ दी, किस वजह तै? थारी वजह तै। दाल कोनी गली ना। बेटा, मैंने तो भतेरे हाथ जोड़े थे, मानी तो कोनी। ठीक सै। अच्छा, बेटे ने ना मानी, बहू ने ना मानी थारी। बेटा, तेरे आगे हाथ जोड़ूं। ये डपोसड़ी किसी और ने दिखाइए जाके ना। जाई मैं। जाऊं भाई। लेट करने का अंदर जा कोनी तेरी। अरे तुम बस एक बार कह दो कि 5 मिनट रुक जाओ। ले, मैं बाबू ताईं बता दूं हूँ। क्या बताओगे? अरे जावां हम तेरे गाम। तो थमने के लागे, मन्ने बताई कोनी? बता भी दी और रोटी बना के धर भी दी रसोई में, आपे खा लेंगे बाबू। राहुल ताईं भी बता दी के? चिंता ना करो, राहुल जी तै पहले बता दी थी, मैं कल घर में जाऊंगी। चल तो। सारी चिंता थमने रह है। मैं तो नाम नाम की आ रही इस घर में लुगाई बन के ना। तो के करूं, तो मर्द माणस सूं, सारी जिम्मेवारी मेरे ऊपर है। तो मर्द माणस बाहर का कमेरा होया करे, बाहर की चिंता होया करे, घर की रही मैं संभालण आली। तू तो घूंघट काढ के खड़ी हो जाएगी, हमने तो गाल में लिकड़ना है। चाल, इब तू लेट ना करे। लेट भी मैं ही करूँगी। गाल में। ओ बाबू। हाँ। कड़ै था? अरे कड़ै तै गया हूँ, लाट में था हूँ। अच्छा। न्यूने तो ट्रैक्टर खड़ा कर दिया, न्यूने खाट घाल के बैठ गए। गाल में लिकड़ने ने राह कोनी मेरे। फिर रोटी टुक्का के डाल फिर? रोटी टुक्का के डाल दूंगा भाई। के बात? भूख ए कोनी लगती ना। क्यों? भूख लग। डॉक्टर को दिखा के ल्याऊं तन्ने। डॉक्टर के होगा? वो गोलियां गठड़ी बांध के दे देगा, अगले तक गोली ले ली। फिर गोली लिए तो काम चल रहा है तेरा तो। अरे गोली लिया तो काम तो चल लगा भाई, एक रोटी खाई थी। अच्छा। वा कालजा पाड़े करी। के बात, सूखी थी के घिची है? अरे किसा घिची है? कोनी, रोटी हजम होण तो रही। अच्छा, तो न्यू कर, तू बैठक में बैठ आराम तै, अर मैं जाके आऊँ कोई काम तै। काम जाके आ जाइए, न्यू करिए, थोड़ा एक पपीता ही फाड़ लिए। पपीता ल्या दूंगा, पण देख मेरी बात सुन, मन्ने लागेंगे 2-3 दिन, मैं जा रहा हूँ अलवर किसे काम तै, अर 2 दिन में आऊँगा, ठीक? अर किमे जरूरत हो तो मैं पहले ल्या के धर के जाऊँ। ना, ना, ठीक सै बेटा, तू तेरा काम कर, कर लो काम। ठीक है, हैं? आराम तै रहिए। ठीक सै बाबू? ना, ठीक सै। वाह रे वाह, औलाद। पपीता है मेरा। ठीक सै भाई। जिसा पीवा पाणी, उसी बोला बाणी। हे परमात्मा। आकड़ लाग रही है। कड़ा देख बड़ा। अच्छा टेम आया ना तो छोरे ने मैं माथा फूक्या बाबू, फलानी जगह जाऊँ मैं, ना बहू ने। हम धक्का हो रहा बड़का के। टूक दे के राजी ने कौन सा है भी। इसा डर लागे है। लेकिन बड़का अगर जो उजड़ेगा ना, तो पवन तेरे कारण उजड़ेगा। तेरा उरे रहना कोई फायदा कोनी। रईसा बाप के काम, तो अपने बड़का अगर उजाड़ दे। आज ये छोरा घर बंद करके अंदर अपना अर गया। आओ, उसने किमे कहूँगा, वो बहू को मार देगा। बहू भी न्यू है, उनका झोला ठा के चली जाएगी। वो बाप गाळ देंगे। उनने दोनों बड़का घर उजाड़ दिया ना। कोनी चाहिए इसी जिंदगी। इल्ला तंबू वाला माफ करिए मन्ने।